कस यार। हाँ भैया। त ए दरी चुनाव हमर तो बने जोरों शोरों से करे रहेन। चले हे। अउ वोटिंग तको बढ़िया च पड़े हे लगत हमर में। गांव भर के, बाहर बाहर के तेनो मन ला बलवाए भैया, वोटिंग डलवाए बर। मैं तो लगथे दरी हमर चड्डी छाप नहीं, एक तरफा जीतही देखबे। चड्डी छाप जीतही भाई, जेला पहिरे हन, तेला देबो चेगा। वाह भाई। चड्डी छाप जीतही, कोन जीतही? चड्डी सरकार आही। सुने हव, ये का बोलथे, सेप्टिक छाप वाले तको थोकन दमदार पार्टी रिहिस कि थोड़ा हर के। चलत हे, वो चर्चा चलत हे। वो साला बिकट दारू वारू दुनिया भर के आदमी मन ला पूरा खरीद रिहिस कि बतात रिहिस यार। अपन आदमी बोकरा उकरा तक दे हे। हाँ। त हमन भी कुछ कम नहीं करे हन यार, चड्डी छाप वाले मन। घरो घर में, घरो घर में, लइका से लेके सियान तक, बुढ़वा से लेके जवान तक, साले हम सब ला चड्डी दे हन जी। हमर छाप जीतबे करही साले। हाँ, जीतही हो। चड्डी छाप जिंदाबाद, चड्डी छाप जिंदाबाद। अरे चड्डी छाप जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा, चड्डी छाप जीतेगा। अबे चुप। तुहर ऐसी तैसी हो। अरे चड्डी छाप के जमानत जब्त है बेटा। हाँ? अरे बाबू, हम सेप्टिक छाप के अप्रोच करे रहे। काबर बताओ? काबर करे बताओ? सेप्टिक छाप के हम 10 गांव आथन अउ जाथन, आथन अउ जाथन। बेटा, ये समय सेप्टिक छाप ना एक तरफा निकले। चड्डी छाप के साले जमानत जब्त है। सुन ना भाई, बताओ, सुन ना रे। बताओ, ये बता देगा। गांव गांव में मन सेप्टिक बनवा है, हाँ, हाँ, लेकिन जावा कोनो नहीं, सब परिया बैठे। वो चीज वो किसे है? ओकर बेवकूफी है, लेकिन सेप्टिक छाप है ना, हाँ, हाँ। कभी भी हो, जा, आ, जा, आ। चुनाव वाला दिन में रे, मैं वो पर्ची हे काटत रहे नहीं। हाँ। आदमी वो सेप्टिक छाप वोट कैसे दे मालूम है? ए दाई। ए दाई, ऐसे करके वोट दे। कहर महर करके। कहर महर करके, सुन ना। हाँ। वैसे 4 तारीख के आवत हे। आवत हे, रिजल्ट के दिन पता चल जाही। दिख जाही, दिख जाही। ठीक है। वो कतना वो में साले जब सुखड़ी सुखड़ी होथे ना, होथे, साले धान पान के उपज पैदावार तीन गुना ज्यादा होथे। अब बात करें चड्डी के, वो हवा में ना फर ले उड़ा। सुन ना। हाँ भैया। रा, रा, रा। बता। ले ना, कोन ह बाजी मारथे नहीं, 4 जून के पता चल जाही। चल जाही वो तो। ठीक है, हम देखत हन ना, हम तो अभी ले सब एडवांस बुकिंग, डीजे फीजे बुझे पूरा ना, वो तो कैंसिल कर दे। कैंसिल कर दे। कैंसिल कर दे। अबे। कोई जरूरत नहीं है, पैसा खाइता है तो ढोल ढोल। हाँ? पैसा खाइता है। हंसी आथे बे। तुमन कैसे कैसे अनाप शनाप, तुमन अतना बुद्धि नहीं है बे। अब डीजे की बात करें नहीं। हाँ। मैं तो इधर बिलासपुर के सबसे बेस्ट डीजे लगा। और वो दिन में बेटा, तोर घर के सामने वो लंबा लरी आथे नहीं, लरी रे सूर्या। मिर्चा फटाका। लरी रे से जला के ना, हाँ। वही मेरे घर के अबे साले, क्या बोले तो रखते खिलाते रे? अरे, छाप के छी, अरे। अरे, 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 छोड़ो, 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 छोड़ो। ये का तुमन झगड़ा लड़ाई करत हव? अरे भाई, कोई मीटिंग जीते, जीतही चुनाव में पता चल जाही तुम्हाला। का तुमन झगड़ा लड़ाई करत हव? अरे देख ले यार, आए, ये चड्डी छाप जीतही, घर के सामने में साले बम फोड़ होती थे, अगर ऐसी तैसी ते है, हैं? और ते है? अब ते है? अरे, चल ठीक है रे, रुक जा, रुक जा, बीच में कोई नहीं आही रे, बीच में कोई नहीं आही, तुम दोनों झन का रही। अगर चड्डी छाप जीतही, हाँ। त मैं जैसे बोलहूँ तैसने तैं करबे। हाँ। अगर तोर कहीं सेप्टिक छाप जीतही, हाँ। त तैं जैसने बोलबे उसने मैं कहूँ, लगी सर तेरे। चल, लगी सर तो डन है रे, चल। डन है ना? हाँ, हाँ। ठीक है रे। चल, ठीक है। देख लेंगे। अरे, देख लेंगे। तुम दोनों झन गवाह रहू रे। अरे ठीक है, तो हाथे खजवात हे ना, सेप्टिक छाप वाला हमन गवाह हवन। हाँ, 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 ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। चड्डी छाप जिंदाबाद, जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। सेप्टिक छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। देखे रही ना, ये दोनों झन गवाह है। हाँ, हाँ, चल, ठीक है। 4 जून ना याद है, 4 जून। हाँ, 4 जून याद है। चल भाई रे। चल, चल जाओ। हमर पार्टी जीत गे भाई। अब देखबे। खुशी, खुशी अब देखबे भैया। पगला। अब वो ढोल ढोल नहीं, मिलन तो दे। गुलाम बना के रखा था। चल, ओला खोजेंगे, चल तो। खोजबो, चल। मिलिस का, मिलिस का रे? अरे मंदिर के पीछे भी बाहर ढोल ढोल सीधा हरे का तू हरे? यही सोच लीजिए। ए, या, कैसे जी? हाँ। कैसे? तो मंदिर आ रहे हो दर्शन करे बर। दर्शन करे बर। अब हार गे हो तब दर्शन तो करबेच करहू। नहीं, मोर निजी रोज के काम है। अच्छा, दर्शन। अभी अउ बचे एक दू जगह तो देखते रहे। नहीं, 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 हो गए। बहुत दर्शन कर रहे। नहीं। बहुत दर्शन हो गए कि नहीं, जाओ ना, मैं मिल लूँ ना। जाओ नहीं। वादे के मुताबिक रही है भारते। हाँ? वादे के मुताबिक। का रिहिसे? वो दिन वाले बात लगे वो दिन बात रिहिसे। अबे, वो ना, वो हंसी मजाक वाले बात है। नहीं, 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 कोई हंसी मजाक नहीं। अरे, वो दिन हमार मारपीट हो गए, याद है? नहीं, वो हंसी मजाक में लेत रहे हम। नहीं, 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 मैं कोई हंसी मजाक नहीं, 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 एक पूजा पाठ ले, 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 टेक, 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 टेक ले, माथा टेक ले। जय शंकर भोला। ए, मोला ना सुन ना, हाँ। मैं करीब 1 घंटा जाप करथों। ले तो मैं बैठा ही मेरा। अरे, ले, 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 कर। आराम से जाप वाप कर ले। 1 घंटा मोला टाइम लगही ना पूजा ले ना, करे नहीं, मैं बैठा ही। अबे, पूजा हो गया, पूजा हो गया। ए साले ह दाल ह नी गलत हे रे। अब काय कहा ते मानी लेथों। बैठ, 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 बैठ। बैठ, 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 बैठ। अब बढ़िया से ढोल। हाँ? बढ़िया। गुलशन भाई, हाँ। ता मोला काय करेल परही? तोला काय करेल परही बताओ? हाँ, हाँ। तोला 1 महीना ना, हाँ। मोर घर में नौकर बन के रहेल पड़ही। बे, उल्टा सीधा बात मत कर। कर मोला तो अल्लू खल्लू समझथस बे। त तोला ये शर्त ना पहली बोलना रहिस ना। अरे चल, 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 चल। 1 महीना में मैं तोर घर में बन नौकर समझ के काम करहूँ का बे? अच्छा, अउ ते जीत जाता त मोला नौकर नहीं बना। अरे चल, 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 रहा दे। मैं ये सब चीज मैं नहीं मानों। अरे नहीं मान, अरे नहीं मानों यार। का करना कर लो यार। मैं पंचायत जोड़ दूँ। हाँ? पंचायत जोड़ दूँ। अरे तो पंचायत के आम सभा जोड़ ले। समझ के तोला जो करना कर ले। मोला, मोला चल तो रे। चल जाके कुछ नहीं है, सरपंच ला, जतका वो गांव बड़े सियान है ना, सब ला धर के बर फिर के बुला के चल। अरे, अरे, गांव के सरपंच ला कहा के था, पूरा बिलासपुर के सरपंच ला ला दे यार। वो हाँ। काय कर ली? हाँ। अरे जा, जा, जा। हाँ, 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 हाँ। चल ठीक है रे। चल, चल। चल पंचायत में चल। अरे जा, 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 जा। चल। जा। ए, ए, रुक, रुक, गवाही मिलिस हे। ओदी रे, गवाही मिलिस हे। हाँ, हाँ। हमन जब शर्त लगे रहेन, हाँ, हाँ। त रहेन त गवाही में। रहे, रहे। हमर पार्टी जीत गे हे। तुम्हार पार्टी जीत गे। ठीक है, अब मोला का था भाई, वादे के मुताबिक त मोर घर में नौकर बन के रही। हाँ। त नहीं करा त कुछ भी कर ले, कहीं भी कर ले, कर ले। चल भैया, पंचायत जो रखा। गलत है, तुम्हार पार्टी जीते है ना? करना चाहिए। पंचायत जो चल गवाही देबे। चल, गवाही देबे, चल। चल। अब बोला चल, चल, चल। सरपंच जी। सरपंच। आओ की का, वो नारियल आओ, नारियल बनवा ले सर, वो जो अपन भी समिति के नारियल ना, वो ठीक ठाक हो। तो हमर गोदी माटी चलत रहिस हे, जो तेरा चलत हे ना अभी? हाँ सरपंच जी, ओती के पूरा काम ला मैं निपटा रहे हूँ। हाँ। ये बाकी छोटे मोटे जो काम हे नाली ला, हाँ। गाँव में जाके प्रॉब्लम रहिस हे, नल वल खोले उले के जो ए, सरपंच जी। हाँ, हाँ, आओ, आओ। सरपंच जी। हाँ। तो थोकन एक मीटिंग जोड़ना रहिस हे। का बात की मीटिंग? पंचायत, वो का है, हमर पार्टी जीतिस हे। हाँ। चड्डी छाप हगा। हाँ, हाँ। अउ ढोलढोल मन के पार्टी हे रहिस हे। सेफ्टी छाप। त हमर शर्त लगे रहेन का कि भैया, जैसे मैं जीतहूँ, जैसे तुम्हार पार्टी जीतही, तो मैं तुम्हार गुलामी करहूँ। मोर पार्टी जीतही, तो हव कहे रहिस हो जी। ऐसे? अब हमर पार्टी जीत गे का? हाँ। तो बोला, मैं कहा था भैया, हमर यहाँ ते चल, 1 महीना बर नौकर बन के रहिबे कहिके, त तोला जो करना है कर ले। अउ वो बोलत हव, त सरपंच ह का कर लिही, मोर जेब म रहिथे, ऐसे कि कहा थे? जेब म रहिथे का? हाँ। त थोकन वो बर पेड़ के थोकन मीटिंग उटिंग जोरियाव भाई, चला तो। का हिम्मत की सरपंच बोलते जे मारे थे। हाँ। सरपंच जी के बारे में इतना बड़े बात कर ली जो। हाँ? अरे मजाल। हाँ, सही सर तो लगा रही थी। लगा रही से। लगा रही से हमर गवाही में। गवाही में हम। चलो तो फिर। चलो, चलो, चलो। चलो, चलो। ए यार, लइका मन ते साले पूछत हे, ढोलढोल कहाँ हे? तालाब डहरे बोलथे यार। साले कहाँ अरे भाग चल ना यार। रहा ना, रहा। आ ना, ना, त साइड मा। नला ला बांधन दे यार। अरे छोड़ ना यार, लड़का यार। एतिया, एतिया, एतिया। तोला सरपंच साहब बुला हवय। कहाँ? बुला हवय, वो मीटिंग बैठे, मीटिंग। मीटिंग बैठे? हाँ। सरपंच आ गे? हाँ। पटेल ह? उहू आ गे। गौंटिया ह? उहू आ गे। दाऊ ह? सब आ गे, तोरे कमी हे। तब मोला बुलात हे मीटिंग में। बुलात हे। सुन ना। हाँ। नहीं हे कि देबे आधा पाव पिया। ए, मैं अपन ईमान नहीं बेचों। तब बुलाते छे मोला। हाँ, बुलाते छे, चल, चल, चल। नला ल बांधन दे, नला ल। ले बांध, बांध। अब भागबे नहीं त, हाँ, भाग। नहीं, नहीं भागों, ले चल, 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 चल। सरपंच जी, गौंटिया जी, दाऊ जी, पुलपुलहराम, नड्डा सिंह, पुदैनिया। कहाँ बरसात है यार? अइसने कोनो पंचायत में बैठे? हैं? अइसने कोनो पंचायत में बैठे? अरे कइसने हो बैठे हो दादा? हमारे साथ बैठना पार्टी मोड़ के जी। अरे दादा, पालकी मोड़ के बैठे बर मोर प्रॉब्लम हे। ए देख सरपंच साहब, अरे प्रॉब्लम हे ओला। अरे पालकी मोड़ के बैठे बर मोर प्रॉब्लम हे कि देव जी, एक चीज ल बताए लगे जी। का प्रॉब्लम हे तोला भाई? आय? का प्रॉब्लम हे तेला बता। अब ये साले शरीर के अंदर वाले मामला ल कइसे बतावं मन ला? वो का हे, पाछू डाहन दू ठन अगिया घाव हो गे, तो पक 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 गे हे, पलल पलल करत हे अगिया घाव ह। अब पालकी मोड़ के बैठूं, पट ले फूटही तुंहर मुंह कान में होई नहीं होई। ले फिर मैं बैठ जाता हूँ। थोड़ा दूरे में बैठ, भगवान के तीरे में मत बैठ। ले मुद्दा पे आ जाओ, बात का है? अब देख सरपंच साहब, मुद्दा वाले बात तो मैं बतात हूँ भाई। अब बात है अइसन ढंग के, अभी ये तो चुनाव होइस हे। हाँ। अब ये 4 जून को हमर रिजल्ट आइस हे। हाँ। आइस नहीं? आइस हे। त हमन ओ दिन गोठियात रहेन संगी दुनो, त हमन चड्डी छाप वाले हन। अउ ये हे सेफ्टी। सेफ्टी छाप वाला हे। त आके हमन अपन बारे में बोलत हन कि दरी चड्डी छाप जीतही, अच्छा काम करे हन, अच्छा करे। त ये आके हमर सेफ्टी वाला होशियारी करे लग गे। त सेफ्टी छाप जीतही, त ये जीतही, त मारिक पीटा हो गेन जी। अब मारिक पीटा होएन, तहन ओतके बेर दादू इसना पूछे लगा, "हे बैठे भाई।" अब ओतके बेर आइस, तब हमन कहेन, "भाई, जो भी छाप जीतय, त शर्त लगाओ।" मैं कहेंव, "अगर सेफ्टी छाप जीतही, त मैं तोर जइसने कहिबे तइसने करहूंगा गुलामी, अउ चड्डी छाप जीतही, त ते गुलामी कर कहेस गा।" त कुछ गलत कहेंव सरपंच साहब? नहीं, सही कहे। अच्छा ना रे बेटा, हाँ। तैं जीते हवस। हाँ। त तोर नियाव म ढोलढोल का करवाना चाहत हस, तेला बता ना गा। मैं ह ना दाई, हाँ। गौठनी, मैं ह ढोलढोल कना, हमर घर में नौकर के कमी हे। हाँ। रिहिस एक झन तेन भाग गे हे। भाग गे। अब मोर बिचारी बाई ह कर नहीं सके, है ना वो? हाँ। वो उसने बात हे, त कम से कम एक आध महीना जब तक नौकर नहीं मिली तब तक ना अपन घर में नौकर टाइप के रखना चाहत हूँ भाई। ए, मैं नौकर बन के नहीं रहा हूँ। चल, चल, बड़ा बाहर नौकर बन के रही की, चल। बड़ा बाहर है। अरे, नहीं, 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 नहीं। शर्त लगा रहे हैं, तो हार गए जी। अब ये पार्टी जीत गए, है ना? तो जेन एक हाथ तेन करे ल पड़बे करही। अउ ते शर्त लगाए रहे, तेन सब सोचे विचार के शर्त लगाए रहे, ते नौबत नहीं आ रही। अब लगा के हार गए हैं, हार गए जी, हार गए हैं। तो भाई, ये सब चीज सोच विचार के कदम उठा रहे थे। हाँ, एक हाथ सही कहा थे भाई। तो सुन रे बाबू, ढोलढोल। आय? तैं ह तो अब कुल मिला के हार गए हस। हाँ, हाँ, हाँ। अब वो देख बाबू कस कहती त जेन काम करे बर तोला नहीं लगत रहिसे, त शर्त लगाबे झन करे रहते। सही बात हे दाई। अब कर तो डारे हस। हाँ। त कथे नहीं, न मुड़ मुड़ा बाचस, न फेरा रखाय बाचस। हैं? जेन काम हो तोला जोंगही, अब एक महीना ओकर घर में तोला काम करे ला परही। हाँ। सब काम करे लगही। हाँ जी। त सुन ना दाई। हाँ। अब इही दाई का ओकर बाई। हाँ, अच्छा। लुगरा पेटीकोट मतलब साया ला खैर धो डरहूँ। हाँ। लेकिन वगैरह वगैरह मैं धो धाव नहीं। का वगैरह वगैरह रे? नहीं, अउ आगे पीछे ऐसे मोर कहे। सुन, तैं ओकर घर के जेन काम जोंगही, अउ जेन ओला तोर नजर में दिखही, सब काम तोला करे ल परही। वो जतका जोंगही ओतका करबे, नहीं करबे तो तोला गांव ले बाहर निकाल दिया जाए। आय, गांव ले बाहर कर दिही किथे ददा। ए, गौटनिन। हाँ। ए, आप मन, सरपंच जी, हाँ। आप मन जो बात ला मुद्दा रखे हो ना, हाँ। ओमे मोला मान्य है भाई। मान्य है ना? मान्य, मान्य है, मान्य है। त ठीक है, काली जुवार ड्यूटी में आ जाबे। टाइमिंग का है ड्यूटी के, बता देते तो बने। टाइमिंग वही है, 9 से 7 कर लेबे जी। सुन ना, 9 से 7 मत कर, हाँ। नाइट ड्यूटी दे देते ते बने बन जाते। नाइट ड्यूटी, तो नाइट ड्यूटी का करबे बे? तो भात रांधहूँ का वहाँ? नहीं, का है ना, दिन में थोड़ा मोला काम धाम करे बर हिचकिचासी लगथे, मोला नाइटी ड्यूटी थोड़ा सुहाथे। तो कर ले, आ जाबे, मतलब आ जाबे यार। और ठीक है सरपंच जी, ठीक है माताराम, हाँ। ठीक है सचिव जी, हाँ, ठीक है, तो काल जुवार ले काम में आही। हाँ, हाँ, कर ले आही दिन में। हाँ। जो भी गौटनिन मोर से कोई गलती वलती हो गिस होही, चमड़ा के जबान में फिसल जाथे। तो ओही चमड़ा के जबान के वजह से तोरे सजा मिले हवे। ले, ठीक है, ले, कल से। चल, भाई, ना पंचायत में चला। चल। चला, चला, चला। कल ले जाबे ना? हाँ? कल ले जाबे। हाँ, देख लूँ। कहूँ नहीं आई है ना? हाँ। तो मोला बताबे, हाँ, सर जी। सचिव के फर्ज निभाहूँ। हाँ, हाँ, मैं हाँ, वफादार हूँ। चला, सर। ये तो डहर जाल पड़े साले ला। का होगे? सुन ना, इति उति के मामला है, ओला ते खसका। भले पैसा कौड़ी चाहिए ना, तो 4-5 हजार रुपये में दे दे। मोला कोई पैसा कौड़ी नहीं चाहिए, ठीक है? तोला मोर घर में काम करे बर आएच पड़ही। चल, कहत हस त ठीक है। कल ला आ जाबे। आ जाहूँ, हाँ? हाँ। गुलशन भैया। हाँ। ए, आ गए हम, आ गए ना? ड्यूटी आ गए। ए, बाई। हाँ, आ गए। ए दे, आ गए, हाँ। हाँ। चल, झाड़ू उठा। हाँ। पूरा अंगना उंगना सब ले, जतका दिखत ना, सब ला बाहर। चल। ना जी, अभी इच्छा है, थोड़ी सी आराम करन दे। तो लगवा रहे हैं तुम्हारा काम करन दे, चल, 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 चल। चल, भीतरी में जा। ए, झाड़ू लग गे। झाड़ू लग गे ना? हाँ। ये बर्तन है। हाँ। बर्तन ला मस्त पूरा धो धा के तुरंत मांज धो के पूरा खपल में है। हाँ। अच्छा सुन। हाँ। एक डब्बा ठंडा पानी लेके आबे। हाँ। पूरा पानी मन गरम हो गया, ठीक है? हाँ। हाँ, चल निकल। ए, पानी आ जाएगा डब्बा। अरे लाटे ना। हाँ। चलो, तोर बर काली जुवार के बासी रखा है, हाँ। बोला चुपचाप खा, ठीक है? हाँ। हाँ। एतिया। ए दे धर। हाँ। कपड़ा ये है। हाँ। ये डब्बा धर, अउ जा तरिया, अउ मस्त धो धा के एकदम प्रेस व्रेस कर सुबह रखना चाहिए, है? हाँ। ठीक है? हाँ। ये साले कहाँ कहाँ फंस गए रे? साले कुछ भी काम करथे, करवाथे दादा, थक गेंव रे। अपन मन भात खाथे, अब एला बासी बासी खा ले किथे। अब करो ते काय करो, का करना चाहिए? मोला तो साले ला बलदा एकर से लेना है, कुछ भी हो जाए। ये गुलशन साले ला काम में जान दे, तान ओकर डौकी ला फंसाथों। बाई, ए बाई, निपोर के दिया। सुन, का होगे? काम में मैं जात हूँ। हाँ। अबे जतका घर के काम हे ना, सब ल बिल्कुल करा के रखबे, ठीक हे? मोर आवत ले, ठीक हे? अउ खाए बर बासी दे देबे, हाँ जी, है ना? हाँ। अइसे भी साले जतना बिगड़ना रहिस हे, बिगड़ गे। अच्छा मौका मिले हे। अब भौजी कर जात हूँ अउ अपन दिल के बात ला, ओला मैं बतात हूँ दिल के बात। चल। भौजी। का होगे? ए, ए, रुक, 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 कइसे तैं एमा बइठत हस गा? हाँ। एमा बइठ ना, तोला का के डर हे, मैं हूँ ना, बइठ ना। भौजी। बोल ना। एक ठो दिल के बात ला बतलाना रहिस तोला। ए राम, महू ला ना एक ठो दिल के बात तोला बताना रहिस हे। आय? हाँ। तोहू ला दिल के बात बतलाना रहिस हे? त सुन ना भौजी। बोल ना। नाराज तो नहीं हो? नहीं हो, नहीं ना, बोल ना तैं। कहीं बोल पर नाराज हो? तो टेंशन मत ले, तो बोल ना। नाराज तो नहीं हो ना भौजी? नहीं हो। सही में? नहीं। I love you. I love you too जी। सच में? हाँ। मैं तोसे ना भक्कम मया करथों। महू तोर से बिकट मया करथों। माँ कसम। हाँ। अरे यार, मैं मोबाइल ले साले भुलाई गे हूँ। चल मोबाइल लेके आ जा पहिली। तभे तो मैं अपन पति ला बोले रहेंव कि क्यों रख ले वाला काम मा, इसीलिए तो पंचायत में मैं तोला बोलत रहेंव कि नहीं तो चल बोल के तैं आज के 5000, 5000 लगा। मोला ना तोर से बात करे के बस मौका चाहिए। पगली, मैं तोर बिना जिंदा नहीं सकूं। तो मैं छोड़ के नहीं जाऊंगा। नहीं जाऊं पगली, तोर बिना जिंदा नहीं रहूं मैं, मोर जानू। नहीं लगे, नहीं लगे। टेबल ला पोंछे जरूरत नहीं हे। वैसे भी तैं बहुत कुछ ला पोंछ डरे हस। नहीं जी, ऐसे कुछ नहीं तो गलत। चल बे, नहीं रखना तोला। अउ तोला साले, जब बाहर निकल तो तोला मैं बता। तोला कौन बोलिस? तोला कौन बोलिस सब कुछ करे ना? एतिया बे, एतिया, एतिया। घर में तो नौकर बना के लेके आया था। देख ना, गौटनिन, ये ह नौकर बन के आ रहिस मोर घर में, हाँ। ठीक हे? हाँ। अतका दिन हो गे, 10 दिन, हाँ। कुछु नहीं करिस। अउ आज, हाँ। मैं काम म जाए बर निकले हंव, मोबाइल ला भुला गे रहेंव। आके देखथंव, दूनों झन गला लिपटे सपटे हे। तैं मार नहीं खाए, का होही बता दाई। देख रे गुलशन, गलती तोरो हवय अउ गलती ओकरो हवय। हैं? कइसे? ओ कइसे? ओ मन तो हारत जीतत हे। तुमन ला काय ओतका म पड़े बर रहिस? अच्छा, काबर शर्त लगा, शर्त काबर कर लगाता तुमन? हाँ। ओमन तो कमाही, ओमन अपन राजनीति करही। अब तुमन आखिर ए नौबत काबर आती? तब कस रे बेटा, हारिच गे हो, हाँ? हाँ, हाँ। त तोला अइसन नौकरी लगा दिए कि सीमा से बाहर। त ओकरो बिगड़िस हे, तोरो बिगड़िस हे ना। अब तैं ओला नौकर बना के जइसे करे तइसे वो कमा दिस। अब ओकर बदला कोहू ले लिस। त आखिर तोर बिगड़िस हे, ओकर बिगड़िस हे। अब राजनीति का तो ओह पाहय, ओमन जीतय के हारय, तुमन मन के का लेना देना रहिसे, ओकरो बिगड़िस हे, तोरो बिगड़िस हे। त ए काम ला छोड़ा बेटा, अपन काम ला तुमन करव, कमावा, खावा, अपन घर म सुघर रहव। आखिर ये काम भाई बरोबर रहे करा, कोई लड़ाई झगड़ा झन होवा, अपन जिया खावा, दुनिया म कमा के कोई लेना देना नहीं रहे राजनीति म गा, का मिलथे हमला गा? नहीं दाई, 15 दिन अउ कमा लेतेंव कहत रहेंव। नहीं कमाना हे, नहीं कमाना है। अब तैं, तहूँ निकल एकरे साथ में। नहीं, नहीं, अब वो काम ला मत कर। अब मत जा, तहूँ अपन घर में करबे खाबे। हाँ, ले जा, ले जा, चल, तोरो माफ कर देंव, नहीं करना काम तो चल। सुन ना। हाँ। 15 दिन रख। अच्छा, 15 दिन रख ले तेरा साथ। चल जा। सुन ना जी, हाँ। मोला माफ कर दे, आज के बाद ऐसे नहीं होवे मोर से कोनो गलती। हाँ, हाँ। हाँ, भाई के सुगर खराब खावा जा। हाँ, चल। कोई मत रही।